कैसे हो समधिन, का नाम हे तुम्हार? ते हमन के नाम जान के का करबे रे, गिंधोल मुंह के? अरे समधिन छुछु बिहा हे, छट्ठी के नेवता हे, समधिन छुछु बिहा हे, छट्ठी के नेवता हे। कैसे समधी, तोर बहिनी छुछु बिहा हे कथे, छट्ठी में नहीं जात हस गा? वाह रे समधिन हो, बड़े बड़े रमकेलिया के चानी बीच में गुदा भराए रे, बड़े बड़े रमकेलिया चानी बीच में गुदा भराए रे। इही गांव के टूरी मन ह गरवा कस पघुराए रे, इही गांव के टूरी मन ह गरवा कस पघुराए रे। ओ समधिन, मोर सन थारी डालबे का? वाह रे टुरा, तोर सन मैं शादी करूं। डाल लू, अपन बारे में का सोचो? ऐसे कर बेटवा, ते आधा रात का कहीं? सुन ना वो, मयारू समधी, अब्बड़ दम से प्यास लगत, पानी लाहू का वो? हाँ गा हमर मयारू समधी, अभी लात हूँ तोर बर में। ए जी समधी महाराज, पानी। ते कैसे करथस बे सट के? कैसे समधी, प्यास बुझाइस हो? का बताओ रे भाई मन, पानी हे कि पूरा नमक पानी पिया, पूरा मुंह खरवाइन खरवाइन हो गे। ओ समधिन, पिया बर हे त मया के पानी पिया, ओमे नमक पानी का, मन तो जहर घलो पिए बर तैयार हन। वाह रे मया के पानी पियइया, नमक पानी असल पी नहीं सके, वह मया के पानी म जहर पी। कच्ची दम हे कि ओठिया, ज्यादा हवा म झन उड़ा। ले ले, नवा बहुत होगे झगड़ा लड़ैया। अब एक कनक तो मया प्रीति गोठ ला गोठिया लो रे भाई। सुन ना वो समधिन, तोर के झन बॉयफ्रेंड होई वो? तोला का करे बर रे, हमन केउ झन रखन? नहीं, तभो ले कोरी दू कोरी कुछ हिसाब में थोड़ी खात रहे हो। प्रपोज तो वो तीन चार कोरी झन करे हे, फेर हाँ मैं हाँ एक कोरी अउ दू चार झन बस ला केहे हूँ। तो हमरो मन ऊपर कृपा करके कोनो कर कोंटा म जगह दे दन वो। हमन चुपचाप परे रहबो भाई। त तोर नंबर वंबर दे देतेस कहत रहेंव पगली। हमरो चित्थाहा दिल ल कोनो जोड़ैया मिल जतिस, ते हमरो जिंदगी संवर जतिस कथों वो। कैसे करथस बे सट के? हमरो मन बर जुगाड़ न रे भाई। रहा न रे साले, मोरे नारा ह नी कसाय अउ साले मोर बर जुगाड़ कथस। त का विचार हे समधी, नंबर वंबर देथस त का? ले त लिख रे टुरा, 87 0 सूत के, 88 0 उठ के। का, का, का सूत के, उठ के, मूत के, का के, कुछ समझ नहीं भाई। बने फरिया के बता भाई, वो काहे मैं गणित में कन कमजोर हों ना। ये कोड वर्ड रे, जरा हाथ वाला कैसने बिंदास नंबर देवत ना मैं, दूसरा सुनही ते कैसे करी है? लेन त बोल एक घाव, प्लीज, प्लीज बेबी, एक घाव बता नहीं वो। 87 0 87, 88 0 88। अउ नंबर मिल गे ना, त अतलंग चाटे का झन करबे। मैं लगाहूँ ना, तब बस लगाबे, त गोठियाबो। घेरी बेरी नखरा झन लगा रहे ते। बहुत बहुत धन्यवाद वो फदामा, जेन ते मोर जैसा भागल नंबर देस, हैं? ते पगली, ते कभी नहीं मोर मोबाइल घलो नहीं छुओ, माँ कसम। ये सारा सटके अपन बर सेटिंग करत हे, हमन ये डिड़बा बैठे हन बे। ओ ताबे तत्ते हम लोग मन के बारे में तो सोच बे। हाँ भाई, हाँ, पूछत रे, पूछत रे। सुन ना वो, तोर एको झन सहेली मन खाली होई ते, ये दोनों भिखमंगा मन बर जुगाड़ कर देते, कहत रहे हो या।